वरहा पीडं नटवर वपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रातवासकनककपिशं वैजयन्तीं च मालां रन्ध्राणेणुरधरसुधया पूरयन् गोपवन्देः वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः जगदानन्दाय नित्याय परमात्मने नीलाचलनिवासाय श्रीजगन्नाथाय ते नमः। पूर्ण ब्रह्म पतित पावन भक्तवत्सल भावग्राही परम कारुणिक प्रभु श्री जगन्नाथ कृष्ण विषय रे आज आमे आलोचना करिबा। गोविंद नाम तुंडे धरी भव सागर हो पारी आज आलोच्य विषय आमे देखिबा से गोविंद किए। ए गोविंद नाम तुंडे धरी कहले ए गोविंद किए। गोविंद ये होचंती जेतेबेले कि द्वापर जुगरे भगवान श्रीकृष्ण वृंदावन रे थिले सेतिकी बेले जेतेबेले तांको बयस 7 वर्ष देखिले बहुत आडंबर सब होउची पूजा पाठ होउची कि सब भल मंद रंधा होउची तार पूजा पाठ पई सेतेबेले से पचारले मां को पचारले बापा को पचारले नंदराजा कहिले जे आज आमे भगवान इंद्रंकर पूजा करिबा जेहेतु इंद्र भगवान आमको वर्षा करी प्रचुर परिमाण रे आमको वर्षा दौचंती तद्वारा आमर फसल होउची आमर जंतु बा गाई गोरु एमान सब चरिया पे तांको सब घास आउ जंगल रे गछ पत्र सब होउची सेति जोगु आमे तांको आज पूजा करिबा। भगवान कहिले कृष्ण जे इंद्र भगवान नहंती से होचन जने दिगपाल। भगवान क्या कह जाए इंद्र भगवान नुह संसार रे भगवान होचंती जड़े सी किए भोग आदि षड ऐश्वर्यर जी अधिकारी यथा ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य जशसः श्रिय ज्ञान वैराग्यश्चैव स्वर्णे इति भगरणा अर्थात ऐश्वर्य जश श्री गौरव ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य जशसः श्रिय ज्ञान वैराग्यश्चैव स्वर्णे इति भगरणा अर्थात ऐश्वर्य जश श्री वैराग्य ज्ञान इत्यादि ये सब जो 6टी जिनिस ताकू कह जाए भोग आदि षड ऐश्वर्य। ये 6टी ऐश्वर्यर जी अधिकारी तांको ही कह जाए भगवान। तापर द्वितीयतः भ ग ब प्लस अ प्लस न अर्थात भ कहले भूमि ग कहले गगन ब कहले वायु अ कहले अनल आउ न कहले नीर अर्थात क्षिति अप तेज मरुत व्योम ये जो 5टी पदार्थ आपको कहा जाए पंचभूत। ये पंचभूत रे मनुष्यर शरीर तैयारी संसार समस्त पदार्थ एथिरो ही सृष्टि हुए। तेणु ये पंचभूत जार अधीन अच्छी सी होती भगवान। भगवान आजिकल आत्मघोषित भगवान समस्त निज निजे भगवान कहते किंतु भगवान पदवाच्य से कदापि नुहंती जेहेतु संसार रे जड़े ही भगवान स्वयं परम ब्रह्म विष्णु सी ही भगवान। तेणु इंद्रंकर स्थान ही नहीं अतएव आज आम इंद्रंकर पूजा न करी आमे यही गिरिराजंकर पूजा करवा। ये गिरिराज किए ये गिरी गोवर्धन सी आमर परम हितैषी तांकर आशीर्वाद आमर जंगल गछ पत्र घास सब कड़ुची आमर गाई गोरु से सब से खाई पुष्ट हुंती से सी आमर परम हितैषी उपकारी आज तांको ही आम पूजा करा सी ही होचंती भगवान। जेतेबेले एभली हला इंद्रंकर पूजा बंद हला इंद्र भीषण क्षुब्ध हेले एवं तांकर अधीन थिबा 4 मेघ जो मान होचंती संवर्तक आवर्तक द्रोण पुष्कर ये 4 मेघ को डाकी कहले गोपपुर तमे प्रबल वर्षा कर जार फल कि मुसल धारार वर्षा हो संपूर्ण गोपपुर आज ध्वंस हो दरकार। घड़घड़ी पवन सहित भयंकर वर्षा है 7 दिन 7 राति पर्यंत वर्षा है। कृष्ण से 7 वर्षर पिला सी तांकर बाम हाथर काणी आंगुठी यही गोवर्धन पर्वत को टेकिकी धरिले 7 दिन 7 राति यही टेकिकी धरिले तारी तले यही गोपपुरर समस्त नरनारी तांकर गाई गोरु गृहपालित पशु ये समस्त को नहीं से भितर रखिले
ଆଉ 7 ଦିନ 7 ରାତି ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦରେ ରହିଲେ। ଯେତେବେଳେ ବର୍ଷା ଛାଡ଼ିଲା ସେତେବେଳେ ସେମାନେ ସବୁ ସ୍ୱଗୃହକୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କଲେ। ସେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ ଯେ କାହ୍ନା, ଏତେ ବର୍ଷା ହେଲା, ଏଥିରୁ ଟୋପେ ପାଣି କାହିଁ ରହିଲାନି, ଏସବୁ ପାଣି ଗଲା କୁଆଡ଼େ? ସେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଦେଖିଲେ ମୁଁ ଯଦି ଏମାନଙ୍କୁ ସତ କଥା କହିଦେବି ତାହେଲେ ବଡ଼ ଅସୁବିଧା, ଏମାନେ ମୋତେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ବୋଲି ଭାବିବେ। ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରକୁ ମୁଁ ଏଇଠି ରଖିଥିଲି, ଆଉ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରର ଶକ୍ତି ହେଲା 1 କୋଟି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ତେଜ। ସେ ସବୁ ଜଳକୁ ଶୁଖେଇ ଦେଲେ। ଏଇଆ ଯଦି କହିବି ସେମାନେ ମୋତେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଭାବିବେ, ତେଣୁ ମୋର ଲୀଳା ମୁଁ ଆଉ କରିପାରିବିନି। ତେଣୁ ସିଏ କହିଲେ ଯେ ତମେ ସବୁ ଗୋବର୍ଦ୍ଧନକୁ ଏତେ ଖାଦ୍ୟ ଦେଲ, ପିଠାପଣା ସବୁ ଯଥେଷ୍ଟ ପରିମାଣରେ ଦେଲ, ଟୋପେ ପାଣି କିଏ ଦେଲନି ପିଇବାକୁ? ତେଣୁ ତାଙ୍କୁ ପ୍ରବଳ ଶୋଷ ହେଉଥିଲା। ସେ ଆଉ କ'ଣ କରିବେ? ଇଏ ଯେତେ ପାଣି ବର୍ଷା ହେଲା ସବୁଗୁଡ଼ାକୁ ପିଇଦେଲେ। ହଁ, ଠିକ୍ କଥା, ସେ ସବୁ ପାଣି ପିଇଦେଲେ, ନଥିଲେ ଆମେ ଭାସି ଯାଇଥାନ୍ତେ। ସେଥିଯୋଗୁଁ ଇଏ ବର୍ଷା ସରିଲା। ତାପରେ କୃଷ୍ଣ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଉପରେ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରୁଛନ୍ତି। ଏତିକି ବେଳେ ଦେଖିଲେ ଆଗେ ଆଗେ କାମଧେନୁ ଆସୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପଛରେ ଆସୁଛନ୍ତି ଇନ୍ଦ୍ର। କାମଧେନୁଙ୍କୁ ଦେଖି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପ୍ରଣାମ କଲେ। ପ୍ରଣାମ କରିବାରୁ କାମଧେନୁ କହିଲେ, ତମେ ତ ମୋତେ ମା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରୁଛ, ମା ହିସାବରେ ମୋତେ ମୁଁ ଯଦି ତୁମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ମୋର ଅନୁରୋଧ ରଖିବ? ସେ କହିଲେ ହଁ, କହୁନାହାନ୍ତି, କୁହନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ କହିଲେ ତମେ ଏ ଇନ୍ଦ୍ରର ଅପରାଧ କ୍ଷମା କର, ଯେହେତୁ ଏ ଇନ୍ଦ୍ର ଭୁଲବଶତଃ ଏଇଭଳି ଗୋଟେ ଭୁଲ କରିଦେଲା, ସିଏ ଉଦ୍ଦେଶ୍ୟମୂଳକ ଭାବେ କରିନି, ଆଉ ସିଏ ତୁମକୁ ବର୍ତ୍ତମାନ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ତମେ ରକ୍ଷା କର। ସେତେବେଳେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ କହିଲେ ହଁ, ଅବଶ୍ୟ ମୁଁ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଭୁଲ କ୍ଷମା କରିପାରେ, ଯେହେତୁ ସିଏ ମୋର କ୍ଷତି ଅବଶ୍ୟ କରିବାକୁ ଚାହିଁଥିଲେ ଗୋପପୁରବାସୀଙ୍କର, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ସେ ଯେଉଁ କ୍ଷତିଟା ଆମର ପାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ ଆଶୀର୍ବାଦ ହୋଇଯାଇଛି। କାହିଁକି ନା 7 ଦିନ 7 ରାତି ମା ପାଖରେ ପୁଅ, ଗାଈ ପାଖରେ ବାଛୁରୀ, ସାଙ୍ଗ ପାଖରେ ସାଙ୍ଗ, ସଖା ସହିତ ସଖା, ଏଇଭଳି ସମସ୍ତେ ବାପା ମାଙ୍କ ପାଖରେ ସମସ୍ତ ସନ୍ତାନ ରହିଲେ। ଏଇ ଯେଉଁ ଗୋଟେ ମିଳନ ଯୋଗ ହେଲା। କିନ୍ତୁ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଭୁଲ ମୁଁ କ୍ଷମା କରିବିନି, ସେ ଯେଉଁ ଅପରାଧ କରିଛନ୍ତି ତାକୁ ମୁଁ ଅବଶ୍ୟ ଦଣ୍ଡ ଦେବି। ବ୍ରହ୍ମା, ମୁଁ ଆସିଛି 12 ବର୍ଷ ଏଇ ଭୂମଣ୍ଡଳ ବା ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ ଲୀଳା କରିବା ପାଇଁ, ଅଥଚ ମୋର ଏ 12 ବର୍ଷରୁ ଗୋଟିଏ ବର୍ଷ ସିଏ ନଷ୍ଟ କରିଦେଲେ। ଆଉ ସିଏ ମୋତେ ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଯେ ମୁଁ ଗୋପାଳ ବାଳକମାନଙ୍କର ଉଚ୍ଛିଷ୍ଟ ଭକ୍ଷଣ କରୁଛି, ସେଥିଯୋଗୁଁ ମୁଁ ହୁଏତ ପରବ୍ରହ୍ମ ବିଷ୍ଣୁ କି ନୁହେଁ, ଏଇଆ ଭାବିକିରି ସେ ପରୀକ୍ଷା କଲେ ମୁଁ ଭଗବାନ କି ନୁହେଁ। ମୋର ସବୁ ସଖାମାନଙ୍କୁ, ବାଛୁରୀମାନଙ୍କୁ, ଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କର କମଣ୍ଡଳରେ ଭର୍ତ୍ତି କରି ନେଇଗଲେ। ଏଥିରେ ଗୋଟିଏ ବର୍ଷ ଚାଲିଗଲା। ସେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମା ଫେରି ଆସିଲେ, ଆସି ମୋତେ କ୍ଷମା ମାଗିଲେ, ଆଉ ସେ ବାଛୁରୀଙ୍କୁ ଫେରାଇ ଦେଲେ, ଗୋପାଳ ବାଳକମାନଙ୍କୁ ଫେରାଇ ଦେଲେ ଏବଂ ମୋତେ କହିଲେ ମୋର ଅପରାଧ ହୋଇଗଲା। ସେତେବେଳେ ଭଗବାନ କହିଛନ୍ତି, ତୁମେ ଖାଲି ଅପରାଧ କରିନ, ମସ୍ତ ବଡ଼ ଅପରାଧ କରିଛ। ତମେ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ତମକୁ ସେ ଅଧିକାର ଦେଲା କି? ତମେ ମୋତେ ପରୀକ୍ଷା କରିବ କି ତମେ କିଏ କି? ତମକୁ ସେ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆହେଇଛି। ସେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମା ଦୁଃଖ କଲେ, ଆଉ ସେ ବସିକରି କାନ୍ଦିଲେ। ଭଗବାନ ତାଙ୍କୁ କହିଲେ, ଆଜିଠୁ ତମର ଏ ଯେଉଁ ପରିଣାମ, ଯେଉଁ ଭୁଲ କଲ ତାରି ପାଇଁ ବୋଲି ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳରେ ତମେ ଆଉ ଆଜିଠୁ ପୂଜା ପାଇବନି, ଅପୂଜ୍ୟ ହିଁ ରହିବ। ସେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମା ବହୁତ ବସିକରି ସେଠି ରୋଦନ କରୁଛନ୍ତି, ଆଉ ତାଙ୍କର ଆଖିର ଲୁହରେ ଗୋଟିଏ ସେଠି ଗୋଟେ କୁଣ୍ଡ ବା ପୁଷ୍କରିଣୀ ଜଳପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଗଲା। ତାର ନାଁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ବୃନ୍ଦାବନରେ ଗୋଟିଏ ବ୍ରହ୍ମକୁଣ୍ଡ ବୋଲି ଅଛି। ସେଯୋଗୁଁ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଏଇଭଳି ସିଏ ତାଙ୍କ ଉପରେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଲେ, କିନ୍ତୁ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ସିଏ କ୍ଷମା କଲେ। ସେତେବେଳେ କାମଧେନୁ କହିଛନ୍ତି, ତମକୁ ଆଜି ଆମେ ଅଭିଷିକ୍ତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛୁ, ଆଉ ତମକୁ ଗୋଟେ ଆଜି ଆମେ ଉପାଧି ଦେବୁ। ଠିକ୍ ଅଛି, ଦିଅ। ସେତେବେଳେ କାମଧେନୁଙ୍କର କ୍ଷୀରରେ ତାଙ୍କୁ ଅଭିଷିକ୍ତ କରାହେଇଛି। ତାଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଉପାଧି ଦିଆହେଇଛି। ସେ ଉପାଧି ହେଲା ଗୋବିନ୍ଦ। ଗୋବିନ୍ଦ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହେଲା ଗାହା ବିନ୍ଦତି ଇତି ଗୋବିନ୍ଦ। ଗାଈମାନେ ଯାହାଙ୍କୁ ବନ୍ଦନା କରନ୍ତି ସିଏ ହେଉଛନ୍ତି ଗୋବିନ୍ଦ ବା
इंद्र गाई मानकर जी प्रभु बा रक्षक सी हेले गोविंद। अन्य गोटे अर्थ है गोपम आनंदम ददाती इति गोविंद। गोप को जी आनंद प्रदान करती सी होती से प्रभु श्रीकृष्ण बा से गोविंद। से जो गोविंद सी हेले से स्वयं श्रीकृष्ण। गोविंद कहले कृष्णकर बहुत खुशी लगे से बहुत खुशी होता संतोष हो। ये गोविंद कृष्ण दामोदर माधव ये मदन मोहन ये सब ना आसला कौन ये सब हूँ कौन ना श्रीमद भागवत हूँ तार मूल उत्स से ही ये सब नाम गुड़िक आसी ताले भागवत कौन ताकू किए लिखी से भागवत कौन ता भीतर अच्छी विषय वस्तु कौन ये सब विषय आम टे जाना दरकार। भागवत कहले भागवत अर्थात भक्ति ज्ञान वैराग्य तत्व। भक्ति ज्ञान वैराग्य तत्व जोठी वर्णना कराई ताकू कहा जाए भागवत। अच्छा तापरे ए भागवत प्रथमे स्वयं भगवान ब्रह्मा को गोटे अक्षर रे कहले जेला ओम। ओम कहले यह प्रणवर प्रथम अक्षर अ उ म। अ कहले ब्रह्मा उ कहले विष्णु म कहले महेश्वर वा शिव। ये ब्रह्मा विष्णु शिव ये तीन मूर्ति को बुझाए ओम। प्रणवर प्रथम अक्षर ये मंत्रटी ओम टी उच्चारण करके आम जो हेले श्लोक बा मंत्र बोलिले ताहा सिद्ध हुए। से ये हूँ प्रथम जी कि ब्रह्मा को गोटे अक्षर कहे। ब्रह्मा नारद को विष्णु रूप से सी कहले गोटे श्लोक भागवत। नारद चारिटी श्लोक व्यासदेव को ये भागवत कही। व्यासदेव ताकू विस्तार भाव में 12टी स्कंद 319टी अध्याय 18,000 श्लोक विशिष्ट श्रीमद् भागवत रचना कले। अच्छा संसार रे ये भागवत को किए प्रचार करिवार दायित्व नेले लोक मान भितर ताकू किए अंत पहुँचेले से विषय आम टे जाना। जेहेतु थरे कैलाश कैलाश पर्वत जोटी भगवान शंकरंकर वासस्थली से कैलाश शिव आउ पार्वती अच्छा। शिव पार्वती को बा पार्वती को थरे देवर्षि नारद तांकु टिके कही बुझेदेले जे शिव को पचार ना आपण शिवकर बेकरे ये जो गोटे मुंडमाल पड़ी से कहीं पकई पचार ना। पार्वती से उत्साहित हो शिव को पचार शिव कहले हाँ थोड़े कहवा कर केथर पलैला दिने सी बाध्य कले आज ही कौन से शिव कहले शुण तुम धैर्य अच्छी तो ना हाँ कौन से देवदेव महादेव कहले मोर स्कंधरे ये जो माल मुंडमालटी पड़ी ये मुंड गुड़िक हूँ तुमर अर्थात तुमर 107टा जन्म गलानी तुमको जेहेतु बहुत भल पाए तुमर ये मुंड गुड़िक तुम मलापर बा तुम देहांत होगापर तुमर ये मुंड गुड़िक मु माल करके बर्तमान तुम 107टी जीवन गलानी एवं जो जीव तुम बंचित यहाँ हूँ 108 जन्म तुम से पार्वती पचारे पार्वती कहले सती पचारे प्रभु आपण मोर 108 जन्म गला आपणकर केतटा जन्म गला ना मोर किसी ना तुम कि जमी अच्छ ना मुरा हूँ सत्य शिव सुंदर परमेश्वर आ मु ब्रह्मज्ञानी मु ब्रह्मज्ञान जानी बा अमर कथा मु जानी मुझे मरबी अमर कथा जाना बा ब्रह्मज्ञान जानी लोक मरते। अच्छा से ब्रह्मज्ञान ताहले कौन मत टे कहना शिव कहले शुण ठीक अच्छे शुण चारिआडे देखिले कहीं नहांती गछ मूले बस सी कहले मु कहले तमें हूँ कर हूँ अर्थ प्रकृति हूँ नुहे से ओम ओम रु अपभ्रंश हो हूँ हो तमें ओम ओम कर ना ठीक अच्छे मु ओम कर कले ओम कर शिव कही चलती एमती केते समय गला तापरे जितेबाला कि भागवत कथा बा ब्रह्मज्ञान कहार सरला शेषु कहले
ये हूँ ब्रह्मज्ञान। शुणिल से देखिले सती बा पार्वती सी गाढ़ निद्रार शोच घुंगुड़ी मार भाविली ये तो शोपड़े आ जो शब्दटी आसटा कौटू आरिया देखिले ये गछ उपरे पत्र गुहाटर गोटे शुक पक्षी बसी सी सब ताल शुणीदेला ये ये हूँ करूला ये सब शुणीदेला देखला जदि माता पार्वती तो शोपड़े जदि हूँ शब्दटा शुभनी आ भगवान शंकर आउ कहबेनि मोर अधूरा रही तेणु सी हूँ कर पछरे गोड़े मारिदेवाई जेहेतु ये हूँ ब्रह्मज्ञान दुरुपयोग हो तेणु सी पछरे गोड़े हत्या करदे। आर भितर सी चतुर्दश ब्रह्मांड 7 थर बुले से शुक शेष हालिया हो शिव ठिया हेले आउ ये शुक पक्षी व्यासदेव तांकर स्त्री होउचंदी बीतिका सी बसी कथा भाषा समय हठात गोटे हाई मारे जो हाई मारे पार्टीटा हो तार सुजोग नहीं ये शुक पक्षी अति क्षुद्राति क्षुद्र होकर पेट भर पशिगले पेट भर जो पशिगले शिव महादेव पचारे व्यासदेव को आप देखिले कि ये शुआटा यार कुआड़े गला ना हाँ से शुआ कथा नहीं आप शुआ पचर कहीं गोड़े ना सी ये ब्रह्मज्ञान कहूली पार्वती की शुणी देती ब्रह्मज्ञान दुरुपयोग कर तेणु विनाश कर से व्यासदेव कहले आप प्रकृत में भोले भंडारी आपड़ ये जानूना आपण 7 थर सी आपन को चतुर्दश ब्रह्मांड बुले देला आपन मारी पारना सी तो अमर कथा सी तो अमर हो सारे मारे कौन सी पूरा ब्रह्मज्ञान शुणिला आपणकर सी तो हो गला अमर आपड़ तो मारे कौन से ना सी दुरुपयोग किसी करें मुझे तार व्यवस्था करेंगे सी जमी तार असद्व्यवहार आदौ कर मुझे देखी आप जाते शिव गले यार सुजोग नहीं से शुकदेव बा शुक पक्षी दीर्घ 12 वर्ष पर्यंत मिथिका गर्भरे सी रही से व्यासदेव पचारे हे महात्मा तमें निश्चय जड़े महापुरुष आ तमें तो जाना लोक जनकर पेट भीतर तुम दीर्घ 12 वर्ष जी से लोकर अवस्था कौन आप बाहर को आसुना कहीं से कहले पिताश्री मु बाहर को न जीवार कारण है महादेव मत मारिदेवे। द्वितीय कथा मु बाहर को गले ये जो कली जुगर जीक सबू काम क्रोध लोभ मोह मदमाश्चर्य षड़ रूप मत आक्रमण करेंगे से मुझे व्यासदेव कहले महादेव तुमको मारिया कथा कौन सी असुविधा नहीं बुझे सारे सी आ तुमको मारे। द्वितीय कथा तुमको माया मोह ये सब आदौ ग्रास करनी से दायित्व मु नेली तुम बाहर से शुकदेव जन्म बाहर को आसे से 12 वर्ष ये 12 वर्ष समय हो सारा से सी आगे आगे जाकर पछे पछे व्यासदेव गोड़े पुओ पुओ डाकी डाकी जाऊँ ये आगरे आगरे जाऊँ गला बेले श्रीमद् भागवत व्यासदेव लिखिले जम प्रव्रजंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरबोभिनेदु स्तन सर्वभूत हृदय मुनिमानतोस्मि। अर्थात ये व्यासदेव बात्सल्य ममतारे बा पुत्र मोहरे ता पछे पछे गोड़े चलती पुओ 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 समस्ते पचार कौन है कहीं जाऊँ पिलाटा ब्राह्मण पिलाटा गोटे रूपनयन कर्मटा करदे व्रतटा करदे तापर जीव से एमती जाऊ जाऊ गोटे पड़ी पुष्करिणी से पुष्करिणी रे गंधर्व कन्या आउ देवकन्या एमान सब से स्नान कर नग्न हो उलग्न हो सब स्नान कर आरी भितर शुकदेव से बाट देकर गले गले एमान सब देखी कौतूहली बाहर को आस शुकदेव महाराज उलग्न होकर जाऊँ ये कन्या मैंने समस्ते उलग्न हो पदा को आसने देखे आदौ संकोच ना कि पछे पछे व्यासदेव जाऊँ देखी से लुगापटा पिंधि पके से व्यासदेव पचारे ये कन्या माने तुमको मोर गोटे प्रश्न मोर आगे आगे
गोटे युवकटा गला सी लंगड़ा होकर जाऊँगी लुगा ना पटा ना कि ना ताकू देखी तुम समस्ते पदा को आसीगल से भाई तुम उल्लग्न होकर देखुच तुम कौन विकार भाव ना से देखिक अथच मु जन वृद्ध आउ जड़े वृद्ध लोक को तुम देखिक तुम ये जो कामना भाव बा तुम ये भितर जो विकार भाव आसला कहीं से मान कहले हे व्यासदेव आपण भल भाव जानती सी होती कौन ना ब्रह्मज्ञानी तांकर अन्य कौन ज्ञान ही ना ये विकार भाव तांको भितर नाही सी समस्त देहरे काठ पथर निर्जीव सजीव समस्त भितर केवल ब्रह्म को ही देखते आपण तो होती विकारी बा वैकारिक आपण देहरे जेहेतु ये सब रही देखिक आपण को आम बाध्य लुगा पिंधे से ये वृक्ष मैंने सब व्यासदेव को उत्तर दौरान जे आपण होती ज्ञानी आपणकर आपण केते जन्म पुओ बापा पुओ होती सी आपणकर बापा होती एबे आपण तांकर पुओ होती सी आपण पुओ होती आपण तांकर बापा होती से किए कार बापा किए कार पुओ तापरे आपण गोटे संतान को त्याग करें आमे तो आमर समस्त संतान वृक्ष मान कहले आमर समस्त संतान अर्थात फूल फल पत्र समस्त संतान आमर समस्त संतान को आमे अकातरे उत्सर्ग कर संसार मंगल करेंगे आपण ये संसार मंगल करने गोटे पुओ को त्याग करें से सुखदेव कहले बापा मु संसार रहा चाहूनी मु वर्तमान तपस्या करने को चली जाऊँ से चलीगले व्यासदेव फेरी आसिले गृह एतिक बेले सुखदेव बदरिका वन को गले एठी व्यासदेव श्रीमद् भागवत लेखा तांकर चली सी डिक्टेसन दौरान शिष्य मैंने लिपिबद्ध कर जोड़ सब टे भल भल श्लोक मुख्य मुख्य श्लोक से गुड़ी से आदृति कर मन मन गुणगुण होकर गाँव आउ समिध संग्रह कर काठ होम पे खाद्य रंधन पे काठ संग्रह कर गोटे श्लोक हठात सुखदेव कान पड़ा बरहा पीड़म नटवर वपुः कर्ण यो कर्णिकारम बिभ्रात वास कनक कपिशम वैजयंती मालान् रंध्रान वेणुरधर सुधया पूरयन गोपवंदे वृंदारण्यं सपदरमणं प्राविशत गीत कीर्ति। ये श्लोक जो से शुणिले हठात सी चमकी पड़े तापर चाहिए कि समय कौटे शब्द आसूची आउ दिने आउ गोटे श्लोक शुणिले अहो वकीयं स्तनकालकुटं जिघांसयापाय यद्यप्य साध्वी लेभे गतिं धात्युचितान्ततोन्यं कम्बादयाळुं शरणं व्रजेम। यही श्लोक जो शुणिले सुखदेव दौड़ी आसिले जो मैंने समिध संग्रह करते शिष्य मान पाख से आसी पचारे यही श्लोक किए आवृत्ति करूला ना आमे आवृत्ति करूँ यहाँ कौटे अच्छे कौन लिखाई ना ये श्रीमद् भागवत महापुराण से लिखाई सी कहले यहाँ किए लिखिं ना आम गुरुदेव लिखिं गुरुदेव श्रीजुक्त व्यासदेव लिखिं से सी गले व्यासदेव पाख जा कहले बापा आपण श्रीमद् भागवत महापुराण गोटे कौन ग्रंथ लिखुं ना हाँ लिखुचे मत टे देखिए देखेबे पढ़ी टे से कहले अरे तोर पे ही मुझे लिखुची ताकू तू ही उपयुक्त दायाद ताकू तू ही पढ़िक संसार रे तार प्रचार करू प्रसार करू से तू न पढ़ले ताकू किए पढ़े किए बा बुझे से सुखदेव देखिले आउ सी तपस्या कर किसी कारण ना जेहेतु मु जहाँ तपस्या कर निराकार ब्रह्म को सी तो साकार रूप में ये अच्छा छाड़िक तो ये व्यस्त होकर तपस्या कर लाभ कौन सेबुठू सी श्रीमद् भागवत अध्ययन कले आउ परिव्राजक भरी सी अवधूत भली चारिआडे बुलवा लगे। ये भितर श्रीमद् भागवत आम जो आलोचना करुचे से भागवत पूर्व काल रे को समय रे किए यीशु भागवत प्रवचन बा तार प्रचार कर प्रथम है थरे देवर्षि नारद स्वर्गरु मर्त्य भुवन को सी अंत बुलवाई आसर्ग स्वर्ग जहाँ वैकुंठ भल लगे स्वर्ग
ସେଥିଯୋଗୁଁ ସେ ମର୍ତ୍ତ୍ୟ ହେଉଛି ଅତି ପବିତ୍ର ସ୍ଥାନ, ଯେଉଁଠିକି ବହୁତ ତୀର୍ଥସ୍ଥଳୀ ଅଛି, ବହୁ ନଦ ନଦୀ ରହିଛି। ଆଉ ଏହି ସ୍ଥାନ ଗୁଡ଼ିକ ବୁଲିଲେ ମନରେ ଟିକେ ଶାନ୍ତି ମିଳିବ। ଏହି ସମୟରେ ସେ ବୁଲୁ ବୁଲୁ ହଠାତ୍ ଦେଖିଲେ ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ସେଠି ବସି କାନ୍ଦୁଛନ୍ତି, ଆଉ ଦୁଇ ଜଣ ବୃଦ୍ଧ ଶୋଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଖରେ। ତାଙ୍କ ପାଖରେ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ରୁଣ୍ଡ ହୋଇଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ସେବା ଶୁଶ୍ରୂଷା କରୁଛନ୍ତି। ଏହି ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟି କାନ୍ଦୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆହୁରି କିଛି ଲୋକ କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ଇଏ ସେଇ ବାଟ ଦେଇକି ଯେମିତି ଗଲେ, ସେଇ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟି ତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କଲେ। ସେ କହିଲେ, ଭୋ ଭୋ ସାଧୁ କ୍ଷଣୋତ୍ତିଷ୍ଠ ମତ୍ଚିନ୍ତାମପି ନାଶୟ ଦର୍ଶନଂ ତବଲୋକସ୍ୟ ସର୍ବଥା ଘହରଂ ପରମ୍। ହେ ସାଧୁ, ହେ ସନ୍ଥ ମହାଶୟ, ଆପଣ ଟିକେ ରୁହନ୍ତୁ, ଆଉ ମୋର ଦୁଃଖ ଟିକେ ଦୂର କରନ୍ତୁ, ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ। ସେତେବେଳେ ଦେବର୍ଷି ତାଙ୍କରି ପାଖକୁ ଗଲେ, ପଚାରିଲେ, କାଶିତ୍ୱଂ କା ବିମୌଚେମା ନାର୍ଯ୍ୟ କାହା ପଦ୍ମଲୋଚନା ପଦଦେବୀ ସବିସ୍ତାର ଶସ୍ୟ ଦୁଃଖସ୍ୟ କାରଣ। ହେ ଦେବୀ, ତମେ କିଏ? କାଶିତ୍ୱଂ କା ବିମୌଚେମା, ତମେ କୋଉଠୁ ଆସିଛ? ତମେ କିଏ? ये जो स्त्री लोक मान सब बसिक तुम पाखे कांदुचंती, एमान सब सेवा शुश्रूषा करछंती, एमान सब किए? से कहले, अहम भक्ति रीतिख्याता इवो में तनयो मत ज्ञान वैराग्य नामान काल जोगे न जर्जर। अर्थात मु हूँ मत समस्ते भक्ति देवी बोली डाकती। आउ ये जो दुई जन शोचती, ये दुई जन हूँ मोर पुओ। तांकर ना हूँ जनकर ना ज्ञान आउ जनकर ना वैराग्य। एमान सब एठी काल जोगरे एमान सब जर्जर बा एमान सब वृद्ध हो जाइछन्ति। तापर से बहुत कथा कहते। मु द्राविडरे बा दक्षिण भारत में जन्म हेली, तमिलनाडु प्रभृति आउ कर्णाटक रे बड़ हेली, महाराष्ट्र रे मोर किसी उन्नति हला। किंतु जेमिति मु जाइछि गुजरात, गुर्जरे जीर्णतांगता। मु जेतबळे गुजरात पळैली, मु संपूर्ण रूपे जर्जर बा मु एकदम बुढ़ी हो गई। मत मोर कौन उन्नति सेठी है। आउ थे अंततः संजोगवशतः मुझे वृंदावन को आसिली, से पुणी मु युवती हो गई। किंतु मोर ये दी पुओ आदौ युवती हेले, एमाने बुद्ध होकर सेमती पड़िकी रही। आपण टे दयाकोरी कौन गोटे आप तो जानते सन्थ लोक, आपण तो कौन टे व्यवस्था करूँ। मोर दी पुओं को से आपण टे युवक कर पूर्वावस्था फेर दिंतु। से दिन ठारू नारद विभिन्न जगह को जाऊँच, जो जाऊँ समस्त पचारुंट कौन कले ये सब हम। एमती बुलू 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 सी जा पहुँचले बदरिका वन। सेठी देखिले चतुष्कुमार। चतुष्कुमार सनत सनंद सनत सनंद सनातन सनत कुमार, ये चारिज सब से 5 वर्षर पिला भली देखा जाती। आ ब्रह्मांकर प्रथम संतान से माने जेहेतु संसार त्यागी हो गले, आओ तपस्या करी भगवान विष्णु से वैष्णव हो गए। द्वारा ही ये जो जय विजय अभिशाप पाई राक्षस होकर जन्म है। अच्छा, से सन से चतुष्सनक से नारद को देखिले। नारद पचारे, आज्ञा ये गोटे अघटन मुझे देखिली। जड़े अंत माटा युवती हो रही, पुओ दीटा ये बुढ़ा हो पड़ती, से अवस्था बड़ सांघातिक, चेता ना पड़ रही। कौन कले से पूर्वावस्था फेरी पाए। से मैंने कहले, आपण श्रीमद भागवत पारायण करतु। कौन से श्रीमद भागवत पारायण कले ये सब हो ना? हाँ, तुम क्यों जापार, तुम पड़ा शुणीच भागवत, आज क्यों तुम हेनी बोली भावुच? अच्छा अच्छा, ठीक अच्छे। हेले श्रीमद भागवत किए कहे कौन ना आम कहबू। तांको सहित सी आसिले गंगा नदी कूल। आम आसुचु, तुम तार व्यवस्था कर, समस्त को सेठी निमंत्रण कर। सबू लोक आसिले, जेते जन को पार्छ समस्त निमंत्रण कर डाक। जेते लोक शुणिले समस्ते तार उपकार पाइबे। ठीक समय आरंभ होला श्रीमद भागवत प्रवचन। ये शरद कुमार चतुष्सनक जनक पर जन जन कहवा लगिले। नारद हेले से प्रथम वक्ता, प्रथम श्रोता हेले। समस्ते शुणिले। जेमती भागवत आरंभ होला, ये जो भक्ति ज्ञान वैराग्य वृंदावन चाली चाली पड़े आसे सुस्थ हो। से आसी ये
କେଉଁଠି ଆମେ ବସିବୁ ଜାଗା ମାଗିଲେ ଭଗବାନ ତାଙ୍କୁ କହିଲେ ତମେ ସବୁବେଳେ ଭକ୍ତମାନଙ୍କର ହୃଦୟରେ ବସିବ, ସେଇଟା ହେଉଛି ତମର ସ୍ଥାନ। ଇଏ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରଥମ ଲୋକ ଯିଏକି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ପାରାୟଣ କରିଥିଲେ। ତାଙ୍କ ପରେ ତୁଙ୍ଗଭଦ୍ରା ନଦୀ କୂଳରେ ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଥିଲେ, ସନ୍ଥ ବ୍ରାହ୍ମଣ। ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ପୁଅ ଗୋକର୍ଣ୍ଣ ଦେବ, ସେ ଜଣେ ସନ୍ଥ, ସାଧୁ ସନ୍ଥ। ଆଉ ଗୋଟିଏ ତାଙ୍କର ପୁଅ ଧୁନ୍ଧୁକାରୀ ବୋଲି, ସିଏ ପ୍ରେତ ହେଇଯାଇଛି, ତାର ବହୁତ ପାପ ଯୋଗୁଁ ପ୍ରେତ ହେଇଯାଇଛି। ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ବୋଲିକିରି ଗୋକର୍ଣ୍ଣ ଦେବ ବହୁତ ପ୍ରକାର ଶ୍ରାଦ୍ଧ କଲେ, ପୂଜା ପାଠ କଲେ, ସବୁ କଲେ, କେଉଁଥିରେ ସିଏ ମୁକ୍ତ ହେଲାନି। ସେଥିଯୋଗୁଁ ସିଏ ଅନ୍ତତଃ ପଚାରିଲେ, ତାଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗବାଣୀ ହେଲା। ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ତାଙ୍କୁ କହିଲେ ଯେ ତମେ ସତ୍କର୍ମ କର, ସତ୍କର୍ମ କଲେ ସେ ଉଦ୍ଧାର ପାଇବ। ସତ୍କର୍ମ ମାନେ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ପାରାୟଣ। ସେଥିଯୋଗୁଁ ସିଏ ନିଜେ ହିଁ ସତ୍କର୍ମ ବା ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ପାରାୟଣ କଲେ। ସେଥିରେ ଯେଉଁମାନେ ବହୁତ ଲୋକ ସବୁ ବସିଲେ, ସେଥିରେ ଇଏ ପ୍ରେତ ମଧ୍ୟ ଗୋଟେ, ତାର ତ ପ୍ରେତର ତ କୌଣସି ଆକାର ନାହିଁ, ସିଏ କେଉଁଠି ବସିବ, ସିଏ ଶୂନ୍ୟରେ ରହିବ ପବନଟା। ସିଏ କ'ଣ ନା ଗୋଟେ ବାଉଁଶ ଗୋଟେ ସେ ପାଖରେ ଥିଲା, 7ଟା ଗଣ୍ଠି ଥିବାର ବାଉଁଶ, ସେ ବାଉଁଶ ଭିତରେ ପଶିକି ରହିଲା। ଗୋଟେ ଛିଦ୍ର ଥିଲା, ସେ ଛିଦ୍ର ଭିତରେ ପଶିଗଲା, ପଶିକି ଯାଇ ସେ ଭିତରେ ରହିଲା। ସେମିତି ପ୍ରଥମ ଦିନ ଯେତେବେଳେ ଭାଗବତ ପାରାୟଣ ସରିଲା, ସନ୍ଧ୍ୟାକୁ ସେ ବାଉଁଶର ଗୋଟିଏ ଗଣ୍ଠି ଫାଟିଗଲା। ତା ପରଦିନ ଆଉ ଗୋଟିଏ, ଏମିତି 7ଟି ଗଣ୍ଠି ଯେତେବେଳେ ଫାଟିଲା, ସେଇ ଗଣ୍ଠି ଫାଟି ତାରି ଭିତରୁ ସେ ପ୍ରେତ ଉଦ୍ଧାର ହେଲା, ବାହାରକୁ ଆସିଲା। ଦେଖିଲେ, ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ତି, ଉପରୁ ଗୋଟେ ରଥ ଗୋଟେ ଆସିଲା, ସେ ରଥରେ ଏଇ ପ୍ରେତ ଧୁନ୍ଧୁକାରୀ ସିଏ ସେଠି ଚତୁର୍ଦ୍ଧାମୂର୍ତ୍ତି ହେଇଯାଇଛି। ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଭରି ଶଙ୍ଖଚକ୍ର ଗଦାପଦ୍ମ ଧରିଛି, ପୀତାମ୍ବର ପିନ୍ଧିଛି। ତାପରେ କ'ଣ ନା ଆକାଶ ମେଘ ଭଳି ତାର ଶରୀର, ମେଘବର୍ଣ୍ଣ। ସିଏ ନିଜେ ଏଇଭଳି ହେଇ ତାଙ୍କ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପାର୍ଷଦମାନେ ଆସିଥିଲେ, ତାକୁ ସେଥିରେ ରଥରେ ବସେଇକିରି ବୈକୁଣ୍ଠକୁ ନେଇକରି ଚାଲିଗଲେ। ଇଏ ପଚାରିଲେ ଯେ ଗୋକର୍ଣ୍ଣ ଦେବ ପଚାରିଲେ, ହେ ପାର୍ଷଦମାନେ, ମୋର ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଇପାରିବେ? କ'ଣ ନା ଆପଣ ଏଇଭଳି ଅନ୍ୟାୟ କେମିତି କଲେ? ନା କ'ଣ ଅନ୍ୟାୟ? ନା ଆମେ ସମସ୍ତେ ବସିଛୁ, ଏତେ ଲୋକ ବସିକରି ଭାଗବତ ଶୁଣୁଛନ୍ତି, ମୁଁ ନିଜେ ପ୍ରବଚନ ଦେଉଛି, ଆମକୁ କାହାକୁ ଆପଣ ନେଲେନି, ସେ ପ୍ରେତକୁ କେମିତି ନେଇକରି ପଳେଇଲେ? ନା ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ସମସ୍ତେ ବସିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଖାଲି ଭାଗବତ ଶୁଣିଦେଲେ ହେବନି। ଭାଗବତଟା ଶୁଣୁଥିବ, ଇଆଡ଼େ ଘର କଥା ଭାବୁଥିବ, ବିଭିନ୍ନ କଥା ନେଇକି ମନଟା ସେଇଠି ଥିବ। ଏଇଠି ବସିଥିବେ କ'ଣ ନା ଭାଗବତ ଶୁଣୁଛି, ଦ୍ୱାରା କୌଣସି ଉପକାର ହେବନି। ତାହେଲେ ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତରେ ଶୁଣିବେ। ଆଉ ଏ ପ୍ରେତ ଆଜିକି 7 ଦିନ 7 ରାତି ହେଲା, ସିଏ କୌଣସି ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟ ଖାଇନି, ଜଳ ବି ସ୍ପର୍ଶ କରିନି, ବାୟୁ ଭକ୍ଷଣ କରିକି କେବଳ ସିଏ ଅଛି। ଏତେ ନିଷ୍ଠାର ସହିତ ସିଏ ଯେହେତୁ ଶୁଣିଲା, ସେଥିଯୋଗୁଁ ସିଏ ମୁକ୍ତି ପାଇଲା। ଆମେ ତାକୁ ନେଇକି ଯାଉ। ଆପଣ ଆଉ ଥରେ ସେମିତି ଭାଗବତ ପାରାୟଣ କରନ୍ତୁ, ସବୁ ଲୋକଙ୍କୁ ଡାକିବେ, ସମସ୍ତେ ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତରେ ଶୁଣନ୍ତୁ, ଆମେ ଆସିବୁ ଆପଣଙ୍କୁ ନେବୁ। ସେଭଳି ଆଉ ଥରେ ସିଏ କଲେ। ସେତେବେଳେ 2ଟା ରଥ ଆସିଲା, ଗୋଟେ ବିରାଟ ରଥ ଆସିଲା, ଆଉ ଗୋଟିଏ ରଥ, ଅନ୍ୟ ରଥଟିରେ ଭଗବାନ ସ୍ୱୟଂ ବସିଥିଲେ, ସେଥିରେ ଗୋକର୍ଣ୍ଣ ଦେବଙ୍କୁ ବସେଇଲେ ନେଇକିରି। ଅନ୍ୟ ବଡ଼ ରଥଟିରେ ଯେତେ ଲୋକ ସେ ଭାଗବତ ଯଜ୍ଞରେ ବସିଥିଲେ ବା ଭାଗବତ ପାରାୟଣ ଶୁଣୁଥିଲେ, ସମସ୍ତଙ୍କୁ, ଏପରିକି କୁକୁର ବିରେଡ଼ି ବଗେରା ଯେଉଁମାନେ ସେଇଠି ଥିଲେ, ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇକରି ପଳେଇଲେ। ଇଏ ହେଉଛି ଭାଗବତ କଥା। ଇଏ ହେଲା ଦ୍ୱିତୀୟ। ତାପରେ ଆରମ୍ଭ ହେଲା ଯେତେବେଳେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ତାଙ୍କୁ ସୁଖଦେବ ମହାରାଜ ଏ କଥା ଶୁଣାଉଥିଲେ। ଏ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ମୁଁ କହେ ଯେ ଯେତେବେଳେ ପାଣ୍ଡବମାନେ ପରୀକ୍ଷିତଙ୍କୁ ରାଜା କରି ସେମାନେ ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ କରି ଚାଲିଗଲେ, ସେହି ସମୟରେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜା ଦିନେ ତାଙ୍କ ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ଧରିକି ସେ ଯାଉଛନ୍ତି ପାଧି କରିବା ପାଇଁ। ଗଲାବେଳେ ଦେଖିଲେ ରାସ୍ତାରେ ଗୋଟିଏ ଗାଈ ଆଉ ଗୋଟିଏ ବୃଷଭ, ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟେ କଳା ଲୁଗା ପିନ୍ଧିଛି, ଗୋଟେ ବିରାଟ ଗୋଟେ ବାଡ଼ି ଧରିଛି, ତାଙ୍କୁ ବାଡ଼ଉଛି। ଗାଈଟିକି ପିଟି ଏଇଭଳି ଅବସ୍ଥା କରିଦେଲାଣି, ଗାଈଟି କ'ଣ ଲହୁଲୁହାଣ ହେଇ ଝାଡ଼ା ପରିସ୍ରା କରିକି କାନ୍ଦୁଛି, ଭୋ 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 ରଡ଼ୁଛି ଗାଈ। ଆଉ ବୃଷଭଟିକି ଏମିତି ବାଡ଼ଉଛି, ତାର ଗୋଟିଏ ଗୋଡ଼ ଅଛି, 3ଟି ଗୋଡ଼ କଟି ଯାଇଛି, ଗୋଟିଏ ଗୋଡ଼ ଅଛି, ସେ ଗୋଟିଏ ଗୋଡ଼ରେ ସେ ଡେଉଛି, ତାକୁ ସେ ବାଡ଼ଉଛି। ଏଇ ଅବସ୍ଥା ଦେଖି ସେ ପାଖକୁ ଗଲେ, ପଚାରିଲେ ତମେ କିଏ ସବୁ, କ'ଣ ଏ ଘଟଣା? ଗାଈ କହିଲା, ମୁଁ ହେଉଛି
ଧରିତ୍ରୀ ବା ପୃଥିବୀ। ଆଉ ଇଏ ହେଉଛନ୍ତି ଧର୍ମ। ତାଙ୍କର କ'ଣ ଗୋଟିଏ ଗୋଟେ ନା କଳିଯୁଗରେ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ପାଦ ହିଁ ଧର୍ମ ଅଛି, ଆଉ 3ଟି ପାଦ କଟିଗଲା। ସତ୍ୟଯୁଗରେ 4ଟି ଥିଲା, ତ୍ରେତାରେ 3ଟି, ଦ୍ୱାପରରେ ଯୋଡ଼ିଏ, ଆଉ କଳିଯୁଗରେ ଗୋଟିଏ ଗୋଡ଼ ଅଛି। ଆଉ ମୁଁ ହେଉଛି ଧରିତ୍ରୀ ବା ଭୂମି ବା ଧରିତ୍ରୀ ପୃଥିବୀ ମାତା। ଇଏ କାହିଁ ବାଡ଼ଉଛନ୍ତି ନା ନାଇଁ ଆଜ୍ଞା, ମୋର କାମ ସେୟା। ମୁଁ ହେଉଛି କଳିଯୁଗ। କଳିଯୁଗରେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ଭଲ କାମ କରିବେ ତାଙ୍କୁ ମୁଁ ଦଣ୍ଡ ଦେବି। ମୋର ଏଇଟା ପ୍ରକୃତି। ନା ତାହେଲେ ତୁମେ ମୋ ରାଜ୍ୟ ରହିବା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ନୁହଁ, ମୋ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ିକି ଶୀଘ୍ର ପଳେଇବ, ନହେଲେ ତୁମକୁ ମୁଁ ଏଇଠି ହତ୍ୟା କରିବି। ସେତେବେଳେ ସେ କାକୁତି ମିନତି ହେଇକରି କହିଲା ପରୀକ୍ଷିତଙ୍କୁ ଯେ ଆଜ୍ଞା, ଆପଣଙ୍କର ରାଜ୍ୟରୁ ମୁଁ ଯିବି କୁଆଡ଼େ? ଆପଣଙ୍କର ରାଜ୍ୟ ତ ହେଉଛି ଏ ଦିଗ୍ବଳୟକୁ ଦିଗ୍ବଳୟ। ଆପଣଙ୍କର ଏ ସାରା ପୃଥିବୀ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ରାଜ୍ୟ। ମୁଁ ଆଉ ଛାଡ଼ିକି ପୃଥିବୀରେ କୁଆଡ଼େ ଯିବି? ମୁଁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଜଣେ ପ୍ରଜା। ସମସ୍ତଙ୍କୁ ରଖିବେ, ଆଉ ମୋତେ ଆପଣ ରଖିବେନି? ମୋ ପ୍ରତି କାହିଁକି ନିର୍ଦ୍ଦୟ? ନା ତୁ ଏଇଭଳି ସବୁ ଯେଉଁମାନେ ଅନ୍ତତଃ ଯେଉଁମାନେ ନିଷ୍ପାପୀ, ଯେଉଁମାନଙ୍କର କୌଣସି ଦୋଷ ନାହିଁ, ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଲୋକଙ୍କୁ ତୁ ଦଣ୍ଡ ଦେଉଛୁ। ନା ଆଜ୍ଞା, ମୋର କାମ ସେଇଟା। ମୁଁ ତ ସବୁ କରିବି ଆଜ୍ଞା। ଭଲ ଯେଉଁଠି ଥିବ ସେଇଟା ମୁଁ ଖରାପ କରିବି, କଳି ଲଗେଇବି, ଗଣ୍ଡଗୋଳ କରେଇବି। ମୋର ତ ଲକ୍ଷଣ ସେଇଟା। ଆଉ ଆପଣ ମୋତେ ଦଣ୍ଡ ଦେଲେ କେମିତି ହେବ? ନା ହେଲେ କ'ଣ କରିବା? ତୁମେ ରହିବାକୁ ହେବ? ନାଇଁ ନାଇଁ, ମୁଁ ରହିବି। ମୋତେ ଆପଣ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କ୍ଷେତ୍ରରେ ଜାଗା ଦେଇ ଦେଉନାହାନ୍ତି, ମୁଁ ସେଇ ଜାଗାରେ ରହିବି, କୁଆଡ଼େ ଆଉ ଯିବିନି। ଆଚ୍ଛା ଠିକ୍ ଅଛି, ତୁମକୁ 4ଟି ଜାଗା ମୁଁ ଦେବି, ତୁମେ ସେଇ 4 ଜାଗାରେ ହିଁ ରୁହ। କେଉଁଠି? ମଦ୍ୟାଳୟ, ଯେଉଁଠି ସବୁ ମଦ୍ୟାଳୟ, ଯେଉଁଠି ମଦ୍ୟପାନ କରୁଥିବେ। ଦ୍ୱିତୀୟ ଜାଗା ବେଶ୍ୟାଳୟ। ତୃତୀୟ ଜାଗା ଦ୍ୱୈତ କ୍ରୀଡ଼ା, ଯେଉଁଠିକି ସବୁ ଗେମ୍ଲିଂ ହେଉଥିବ, ପଇସା ଖେଳ। ଆଉ ଗୋଟିଏ ହେଲା କ'ଣ ନା ଯେଉଁଠି କଷେଇଖାନା, ମାଂସ କଟା ହେଉଥିବ। ଏଇ 4ଟି ଜାଗାରେ ତୁମେ ରହିବ। ଆଜ୍ଞା, ମୋତେ ଆଉ ଗୋଟିଏ ଜାଗା ଦିଅନ୍ତୁ। ଗୋଟିଏ ଜାଗା ହେଲେ କେଉଁ ସେ ଜାଗାଟା? ନା ଆଜ୍ଞା, ସୁବର୍ଣ୍ଣଟା ମୋତେ ଦିଅନ୍ତୁ, ସୁନା ଭିତରେ ମୁଁ ରହିବି। ସେ କହିଲେ ଆଚ୍ଛା ହଉ ଠିକ୍ ଅଛି, ତୁମେ ସୁନା ପାଖରେ ରୁହ। ସୁନା, କିନ୍ତୁ ସେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଅନ୍ୟାୟ ମାର୍ଗରେ ଉପାର୍ଜନ କରାଯାଇଥିବା ଧନ ସମ୍ପତ୍ତି ବା ସୁବର୍ଣ୍ଣ ତାରି ଭିତରେ ରହିବ। କିନ୍ତୁ ନ୍ୟାୟ ମାର୍ଗରେ ଯାହା ରୋଜଗାର କରାଯାଇଥିବ ତାରି ଭିତରେ ରହିବ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ଯେଉଁ ମୁକୁଟ ପିନ୍ଧିଥିଲେ ସେଇଟା ହେଉଛି ସୁନାର ମୁକୁଟ। ଯେତେବେଳେ ଜରାସନ୍ଧକୁ ପରାସ୍ତ କରିକିରି ଭୀମ, ଅର୍ଜୁନ ଆଉ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯାଇଥିଲେ, ସେତେବେଳେ ଜରାସନ୍ଧ ପରାସ୍ତ କଲେ। ତାଙ୍କ ପୁଅ ସହଦେବଙ୍କୁ ସେଇଠି ରାଜା କରେଇଲେ। କିନ୍ତୁ ସେଇ ତାଙ୍କର ଯେଉଁ ଭଣ୍ଡାର ଘରୁ ଏଇ ମୁକୁଟ ଗୁଡ଼ିଏ ସବୁ ଆଣିଥିଲେ। ଏଇ ଭିତରେ ଦେଖିଲେ ଯେ ଏଇ ମୁକୁଟଟି ସୁନାରେ ତିଆରି ହେଇଛି, ଏଇଟା ଭଲ ମୁକୁଟ। ସେ ତାଙ୍କର ମନ୍ତ୍ରୀମାନେ କହିଲେ ଆକୁ ହିଁ ଆପଣ ପରିଧାନ କରନ୍ତୁ ଆଜି। ସେଇ ମୁକୁଟଟି ପିନ୍ଧିକିରି ଆସିଥିଲେ। ସେଇ ମୁକୁଟଟି ଜରାସନ୍ଧଙ୍କର ସେଇଠୁ ଅଣା ହେଇଥିଲା, ହେଲେ ଏଇଟା ଅନ୍ୟାୟରେ ଉପାର୍ଜିତ ହେଇଛି, କଷ୍ଟ ପଡ଼ିକିରି ନାହିଁ। ତାକୁ ସେ ପିନ୍ଧିଥିଲେ। କଳିଯୁଗ ତାରି ଭିତରେ ପଶିଗଲା। ପଶିଲେ ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡକୁ ବିକୃତ କରିଦେଲା। ମୁଣ୍ଡ ଯେମିତି ବିକୃତ କରିଦେଲା, ତାଙ୍କୁ ପ୍ରବଳ ଶୋଷ ହେଲା। ଦେଖିଲେ କେଉଁଠି ପାଖରେ ପାଣି ନାହିଁ। ସିଏ ଦୌଡ଼ିଗଲେ। ଗଲାବେଳେ ଗୋଟେ ଆଶ୍ରମ ଅଛି, ସେ ଆଶ୍ରମରେ ଜଣେ ଋଷି ବସିକି ତପସ୍ୟା କରୁଛନ୍ତି। ସେ ସମାଧିସ୍ଥ ଅଛନ୍ତି। ତାଙ୍କର ନାଁ ହେଉଛି ସମ୍ୟକ ଋଷି। ତାଙ୍କୁ ସିଏ କେତେ ଡାକିଲେ, ପାଣି ଦିଅ ବୋଲି ମାଗିଲେ। ତୁମେ ମୋର ରାଜ୍ୟର ଗୋଟେ ପ୍ରଜା, ମୋତେ ତୁମେ ରଜାକୁ ଉପେକ୍ଷା କରୁଛ, ତୁମେ ଅନ୍ୟାୟ କରୁଛ, ଏଇଭଳି ବହୁତ କଥା କହିଲେ। ସିଏ ଯେହେତୁ ସମାଧିସ୍ଥ ଅଛନ୍ତି, ସିଏ କାହିଁକି ବା ଶୁଣିବେ? ଶେଷରେ ପାଖରେ ଗୋଟେ ମଲା ସାପ ପଡ଼ିଥିଲା, ତାକୁ ତାଙ୍କର ଧନୁର ବା କାଣ୍ଡରେ ତାକୁ ଟେକିକିରି ଆଣିକି ତାଙ୍କ ବେକରେ ପକାଇଦେଲେ। ଯେମିତି ବେକରେ ପକାଇଦେଲେ ଚାଲି ଆସିଲେ, ପଳେଇ ଆସିଲେ। ଏଇ ଖବରଟା ପହଞ୍ଚିଲା ତାଙ୍କର ପୁଅ ସେ ହେଉଛନ୍ତି ଶୃଙ୍ଗି ଋଷି। ସେ ଛୋଟ ପିଲାଟିଏ, ପିଲାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଖେଳୁଥିଲେ। ତାଙ୍କ ପାଖରେ ଯାଇକି ଖବର ପହଞ୍ଚିଲା ଯେ ତୋ ବାପାର ବେକରେ ଏ ରଜା ଆସିକିରି ଗୋଟେ ମଲା ସାପ ଗୋଟେ ପକାଇ ଦେଇକି ପଳେଇଲା। ସେତେବେଳେ ସେ ରାଗିଗଲେ। ହାତ ପହୁଡ଼ି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଧୋଇଦେଲେ ନଦୀରେ, ପାଣିରେ ପାଦ ଧୋଇଦେଲେ ଆଣ୍ଠୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ପାଣି ଗୋଟେ ଚୋଳ ଧରିକି ପଳେଇ ଆସିକିରି ମନ୍ତ୍ର କରିଦେଇକି ତାକୁ ଫିଙ୍ଗିଦେଲେ। କହିଲେ ଏ ଯେଉଁ ଦୁରାଚାରୀ ରାଜା ମୋର ନିର୍ଦ୍ଦୋଷ ପିତାଙ୍କର ବେକରେ ଏ ଯେଉଁ ମଲା ସାପ ପକାଇଲା, ଏତେ ବଡ଼ ଅପରାଧ କଲା, ତାକୁ 7 ଦିନ ଭିତରେ ତକ୍ଷକ ଦଂଶନ କରୁ। କହିଲା, ସେ ପାଣି ପକାଇଦେଲା। ଯେତେବେଳେ ସିଏ ସମାଧି ଭଙ୍ଗ କଲେ, କିଏ ସମ୍ୟକ ଋଷି, ସିଏ କହିଲେ କେତେ ବଡ଼ ଅପରାଧ କଲୁ, ଏତେ ନିର୍ଦ୍ଦୟ ରଜା, କେଉଁ ପରିସ୍ଥିତିରେ କ'ଣ ସେ କହିଦେଲେ। ରଜା ଯଦି ରଜା ଯଦି ନ ରହିବେ ରାଜ୍ୟ କ'ଣ ହେବ ଜାଣିଛୁ? ଛାରଖାର ହେଇଯିବ। ରାଜ୍ୟରେ
राज्य में पूरा दुराचारी लोक मैंने सब पशिजे समस्त को मारिदेवे धन संपत्ति लुंठन हो राज्य कौन ना दंगा होते बड़े अपराध कलु मोर ही भूल पिला लोक ये मंत्र मुद्र शिखेवा कथा ना जहा हो आउ गोटे शिष्य को पठेले तब शीघ्र जाकर खबर दियो महाराजा परीक्षित जे 7 दिन भितर तक्षक दंशन कर तार व्यवस्था सी कर परीक्षित महाराज कहले जाओ मोर बड़ परम सौभाग्य मते से जो ऋषि जो अभिशाप देले सी मते से अंत 7 दिन तक्षक दंशन कर कहले यहाँ हूँ परम सौभाग्य जदि से कही राज्य ध्वंस हो जाऊ प्रजा मैंने मरी जातु ताल केते बड़ अपराध होता तेणु सी मते एते बड़ सुजोग देइछन्ति तांको धन्यवाद सांगे सांगे तांकर पुओ राज्य भार अर्पण कले तांको राजा करदेले आउ ये चलीगले अन्न जल सबू त्याग करी गंगा नदी कूल को चलीगले सेठी सी बसिले सेठी बसी समस्त ऋषि मुनि समस्त को पचारुचन्ति जड़े लोक 7 दिन भितर 7 दिन पर मरीज तार कौन करवा कर्तव्य कौन कले सी अंत भगवत प्राप्ति हम यही कहीपर ना एपरिक व्यासदेव प्रभृति अंत से पहुँचती कहारी पार्टी कथा बाहर एमती अपेक्षा करू करू जो सुखदेव महाराज जे अवधूत बेश बुलूले सी हठात आसी जो आसन कराई व्यास आसन से व्यास आसन में बसीगले व्यास आसन में बसी जिते बसिले परीक्षित महाराज पचार जे ये कौन करवा जड़े मुमूर्षु व्यक्ति 7 दिन में मरीज सी कौन करवा कथा तापर भागवत आरंभ हो ये तृतीय व्यक्ति चतुर्थ व्यक्ति हेले यही सभारे ये जो विभिन्न लोक बसी तारी भितर सुत मुनि बस सी नैमिषारण्य ऋषि सेठी सब बसी प्रवचन बा विभिन्न विषय से धर्म संबंधी आलोचना करते मुनि को सेठी बसाला ना व्यास करी पचारे सौनक पचारे जे हे सुतमुनि महाराज आपण तो सूर्य ठार आहरी ज्ञानी आउ 1000 सूर्य जी तेज आपण से तेज आपण आमको इमिति किछि कहंतु जो कथा के श्रीमद् भगवान श्रीहरिंकर विषय रे जहाँ शुणिले आमर समस्त पाप नष्ट हो जिवो आउ आमे समस्ते मुक्ति लाभ करिवु इमिति किछि कथा कहंतु हेले सुत कहले हे सौनक महाराज सौनक महाशय मु गुरुदेव ठारू जहाँ शुणिछि गुरुदेव कहले के सुखदेव महाराज तांको ठारू जहाँ शुणिछि से ताहा मु तुमको कहूछि सी सेठी श्रीमद् भागवत कहते ये है आमर चतुर्थ व्यक्ति श्रीमद् भागवत हेले 4 जन पूर्व काल में कहते ये जो भागवत अति पुण्य कथा या भागवत शुणा द्वारा आमर कौन कौन उपकार हुए बा भागवत तात्पर्य कौन ये जो कथा गुड़ाक भागवत शुणिले आमर कौन उपकार हम कौन आमको दरकार तार नीति नियम कौन ये सब विषय रे आमे परवर्ती अध्याय मानक आलोचना करिबा आपण माने एकाग्र चित्तर बसी समस्ते श्रीमद् भागवत वाणी शुणुथिबारु मु आपण मानकु कोटि कोटि धन्यवाद प्रदान करुछि आउ एई जो श्रीमद् भागवत पढ़िया बोली मोर ज्येष्ठ भ्रात श्रीकंठ रथ प्रेरणा देइथिले आज मु तांकरी जोगु श्रीमद् भागवत पाठ करिवार सुजोग पाइली आउ आपण मानकु किछि कहिली आपण मानक भली जो विज्ञ श्रोतागण बा भगवत प्रेमी बंधुगण मते एते आंतरिकता प्रदान करी मो प्रति एते आपण मानकर जो विश्वास रही से विश्वास जो घंटा घंटा धरी बसी शुणुचंती से मु आपण मानक ठारे कृतज्ञ। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। हरि ओम तत्सत्।